नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जो कि आप लोगन खातिर बहुत ज़्यादा मेहनत करेले और रोज़ कुछ ना कुछ नया प्रोजेक्ट लेके आते रहेले। आज उनकर गाना रिलीज भइल बा बंदर डालेगा अंदर ब्लू बीट भोजपुरी यूट्यूब चैनल पर फुल वीडियो सॉन्ग जाके आप लोग सुन सकतानी। लेकिन मेन खबर बा उनकर ऊ गाना के बारे में जोना की शूटिंग वो रात में कैले बड़े। जी हाँ, कल रात के खेसारी लाल यादव जी अपने नया गाना के शूटिंग कैले बड़े, जो कि होली के ही शायद गाना बा, जोना में खेसारी लाल यादव जी के साथ सोना पांडे जी आप लोगन के मॉडल के रूप में नजर आई हैं। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर तस्वीर देख सकतानी कि के तरीका से रोमांटिक और शानदार भोजपुरी होली गीत के शूटिंग हो चुकल बा और बहुत जल्द आप लोगन के यूट्यूब पर देखे के मिली। कौना चैनल से यही गाना के नाम का बा, कब रिलीज हुई, अभी कुछ जानकारी ना बा। जैसे ही जानकारी आई आप लोगन के खबर बना के हम अपडेट कर देम। फिलहाल ही बताई कि आप लोगन के ये शूटिंग वाला फोटो सब कैसे लागल, और ये अपडेट पसंद आयल बा तो लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।